સુરત શહેરમાં મેટ્રો મેડિકલ સાર્વજનિક ટ્રસ્ટ રવિવારના રોજ યોજાણો જેમાં હાર્ટ ચેકઅપ આંખની તપાસ ગળા નાક કાનની તપાસ સુગર પ્રેશરની તપાસ સાથે હિજામા કેમ્પ ચશ્માનો કેમ્પ બ્લડ કેમ્પ રાખવામાં આવેલ હતું જે ખૂબ જ સફળતાપૂર્વક સંપૂર્ણ થઈ આ કેમ્પમાં પચાસ બોટલ બ્લડ જમા થયું ટ્રસ્ટ દ્વારા સાંજે નેશનલ પ્રેસ એસોસિએશનના તમામ પત્રકાર ભાઈઓ અને બહેનોનું સન્માન કરવામાં આવ્યું તેમજ લાલગેટના પીઆઈ બ્રહ્મભટ્ટના હસ્તે પત્રકારોને સર્ટિફિકેટ અને ગિફ્ટ આપીને સન્માન કરવામાં આવ્યું આ સમગ્ર સરસ કાર્યક્રમનું આયોજક જમશેદ અલીએ કર્યું હતું એનપીએના પ્રમુખ હરજીભાઈ બારૈયા જિલ્લા પ્રમુખ હકીમવાળા મહિલા મહામંત્રી ઝારા ખેન તેમજ ડોક્ટર સમીર સોકત મિરજા જલાલુદ્દીનભાઈ નવસારીથી આવેલા પત્રકાર બહેનો ભાઈઓ મહેમાનો તેમજ તમામ સમાજના હોદ્દેદારોના હસ્તે સુરતથી બહારથી આવેલા પત્રકારોનો પણ સન્માન કરવામાં આવ્યું સાથે ટ્રસ્ટના દરેક કર્મચારીઓ પત્રકાર ભાઈઓ બહેનો આવેલા મહેમાનો તમામને કાર્યક્રમના અંતે એક સરસ મ્યુઝિકલ નાઇટ એટલે કે સરસ સંગીત સંધ્યાન જેમાં બોલીવુડના ગીતો સંગીત કલાકારોએ સરસ મજાના ગીતો ગાઈને લોકોને એન્ટરટેન કર્યું અને મનોરંજન પૂરું પાડ્યું

उनकी शुक्रिया अदा करता हूँ मैं अच्छा जमशेद में आज कौन सा प्रोग्राम है स्पेशली क्या रखा है स्पेशल जो हर साल जो करता हूँ ब्लड डोनेशन कैम्प ब्लड बहुत लोगों को जरूरत पड़ती है एक्सीडेंट वाला जो आता है हाईवे से उनको ब्लड की ज़रूरत पड़ती है कोई इमरजेंसी ऑपरेशन आता है उनको ब्लड की जरूरत पड़ता है किसी को डिलीवरी होता है उनको ब्लड की जरूरत होता है लेकिन ये बाजार में नहीं बिकता है ये कहीं सब्ज़ी खेती नहीं होता है कुदरत ने इंसान को जिसम में रखा है और बहुत सारे लोग ब्लड के बगैर मर जाता है मिलता नहीं उस टाइम पे लेकिन उसको जीवन को दोबारा ज़िंदगी उसको मिले तो मैंने दिल में थाम लिया कहीं ना कहीं सूरज में ज़िला के अंदर कहीं ना कहीं मैं ब्लड कम करता रहूँगा ओके okay, nice. सपोज पे ऑडियंस तो उनके थ्रू भी मीडिया के थ्रू भी बाहर बात जाएगी किसी को भी ब्लड की जरूरत होती है या ब्लड की रिक्वायरमेंट होगी तो आपका कॉन्टेक्ट कैसे करें आप उनकी हेल्प कैसे करेंगे एक्चुअली मैं तो छोटा आदमी हूँ और सूरज शहर में हर एक इंसान के पास मेरा नंबर है मुझे पता नहीं है कौन कैसे कॉन्टैक्ट कर लेते हैं लेकिन मैं किसी को चप्पल घसाने का काम नहीं करता हूँ जो जिस लाइन के बीमारी को आदमी आता है मैं उसको मेरे से जितना होता है मैं उसको कर देता हूँ अगर मेरे पास अगर ब्लड जो अभी पचास बोतल हुआ ये ख़त्म हो गया अभी बीच में किसी लेडीज़ को डेंगू हो गया था उनका सोलह सत्रह बोतल मैंने दिया था लेकिन ये सब खत्म हो जाने के बाद फिर भी किसी से भी ब्लड बैंक में से मेरे कॉन्टैक्ट है कहीं से भी एडजस्ट करता हूँ अगर ब्लड बैंक में अगर सप्लाई नहीं है ख़त्म हो गया अवेलेबल नहीं है तो मैं अपना कॉन्टैक्ट नंबर जो लोग ने बिलाट देते हैं उनके कॉन्टैक्ट नंबर हमारा पास होते हैं उनको हम रिक्वेस्ट करते हैं इमरजेंसी है उसके जान बच जाए आप अगर थोड़ा टाइम निकल के अगर तो उनको हेल्प करोगे तो बहुत शुक्रिया लोग मेरे बात में मान लेते हैं मैं बहुत खुशी हो।